अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां ने मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम। उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। तो भाई कहावत है कि बुरे काम का बुरा नतीजा, सुण भाई चाचा, सुण भाई भतीजा। तो ये कहावत इस्से कारण है कि भाई आगे लोग समझ जावें, भाई बुरा काम करोगे तो उसका बुरा एक नतीजा लिकड़ेगा, अगर खड्डा खोदोगे तो तुम ए पड़ोगे। और आज के दौर में या बात सच्ची होती जाण लाग रही है। बड़ा बूढ़ा ने जो है सोच समझ के जो है भाई मुहावरा, कविता जो है बहुत बढ़िया ढाल तै लिखी थी कि उनने एक्सपीरियंस था इस चीज का। और आगे की जो जनरेशन है उसने भी न्यू कहा करता भाई, इस्से कारण उनने ये बनाया था ताकि आगे की जनरेशन जो है इन दुविधा में ना पड़े, इनने थोड़ा बहुत इनका कुछ अर्थ समझे। लेकिन आज का दौर कुछ ऐसा चल रहा है जिसने ना तो बड़े बुड्ढा की इज्जत रही, ना माँ बाप की इज्जत रही, ना परिवार की इज्जत रही, ना गाम की इज्जत रही, क्योंकि सब जो है आप अपनी जिंदगी जीवन का चाल रहा है। इज्जत के नाना का कोई मतलब नहीं रह रहा उसने इस चीज से, इस चीज का कोई मतलब नहीं। आगे इस चीज का के नतीजा लिकड़ेगा, सब आज पे चाल रहा है, कल की किस्से ने कोई वो नहीं है भाई कल तेरे साथ के बनेगा। लेकिन आज की जिंदगी बढ़िया ढाल चाली चाहिए। इज्जत धन चाहिए, इज्जत चाहे कित्ते जाओ उस चीज की, क्योंकि इज्जत का आज के टाइम पे कोई मोल नहीं है। पहलेड़े न्यू कहा करते भाई इज्जत फेर नहीं आओगी, धन जो है बार बार आ जाएगा हाथ का। धन तो भाई हाथ का मैल हो है, बार बार फेर उतरेगा, फेर चढ़ेगा, फेर आदमी मेहनत करेगा तो जरूर आवेगा। लेकिन एक बार इज्जत चली गई ना तो उसके बाद कितनी कोशिश कर लो, इज्जत लौट के नहीं आवेगी। इज्जत जो है रुपया में नहीं खरीदी जाया करे भाई। तो चलो आज की जो स्टोरी है भाई ध्यान लगा के सुनियो। या है भाई पलवल जिला का नूंह की, मेवात में है भाई, सॉरी, नूंह मेवात की है या। हसीना नाम की लड़की थी भाई, 22-23 साल की उम्र में शादी कर दी थी। उमर उसका घरआला का नाम था। दो बालक हो गए थे, एक लड़का एक लड़की। सुथरी ढाल जीवन व्यतीत कर रहे थे। वो भी अपना काम धंधा लाग रहा था, या भी अपने बालकां ने पालन लाग रही थी। तो इसके जो है दो बालक होने के बाद जो है इसका एक अजीब सा कीड़ा चालू हो गया, वो हो गया प्यार का। तो देखो बालक हो गए भाई, इसने जो है अपनी जिंदगी उस टाइम पे जी लियो है। अगर माँ बेटी का जो है भाई, माँ अगर बालक ने जन्म दे दे है, माँ बन जा है, तो वा पूरी जिंदगी जो अपने बालक पे न्योछावर करण की कोशिश करेगी। अक मन्ने जो झेल लिया वो झेल लिया, लेकिन मेरे बालकां ने जो इस जिंदगी ते दूर राखूं, मैं बहुत खुशी दूं मैं मेरे बालक ने। ये वो उस चीज ने माँ कहा करे। लेकिन आजकल की टेम पे जो है माँ का अर्थ भी नहीं छोड़ा। आज की टेम पे माँ बाप का कोई अर्थ नहीं रहा, क्योंकि आप रोज रोज जो है भाई न्यूज देखण लाग रहे हो, माँ बाप जो है फांसी पर लटक जा हैं, गैल बालकां लटका दी। अरे तुमने जब यो काम करना था तो पैदा क्या खातर करो थे इसने? ये डिसीजन तो पहले भी लिए जा सके हैं। बेचारा खुद की जिंदगी तो दाव पे लगावे, साथ में बालक की भी लगावे। तो भी आज के टाइम में एक तो अहंकार, सोच गलत होती जाण लाग रही है लोगां की। आप अपनी सोचें, आज का टाइम पे सोचें। तो भी इसका एक लड़का एक लड़की होगी, बढ़िया जीवन चाल रहा था, या एक अलग चीज में पड़ गई। बेटा की जो है भाई किसी बीमारी का चलते ध्यान इतना रख्या नहीं इसने, वो अपना ध्यान रखे, बालकां का ध्यान रखे। तो भाई लड़का की मौत होने के बाद में जो है या अपनी दूसरी राह पे चाल पड़ी थी पूरी तरह से। इसका जो है प्रेम प्रसंग जो है रफीक के साथ हो गया था। और रफीक जो इसा लड़का था जो आंदे जांदे लूट्या करता, एटीएम पाड़्या करता और जो है लूट खसोटी में सब तै आगे था। उस पर बहुत ढाल के आपराधिक मामले चाल रहे थे। देखो इसने ऐश आराम की जिंदगी इसने पसंद ना रही, इसने लूट खसूट वाली जिंदगी जो है बहुत ज्यादा पसंद आई। तो इस कारण जो इसने फिर धीरे धीरे तलाक का केस डाल दिया, पति तै अलग होगी। क्योंकि भाई जब कोई दोयां के बीच में तीसरा होगा तो लड़ाई तो माचनी जायज है ही। और भाई वा एक न्यू कहा करे, देखो दो धणी भी रहूं हैं, लड़ाई बिना भी प्रेम नहीं होता भाई, लड़ाई भी बहुत जरूरी है धणी बीरा को उसमें, क्योंकि एक अलग सा मजा है भाई जिंदगी जीण में। थोड़ा कुछ देर लड़ेंगे फिर मनावेंगे तो अजीब सा एक वो हो जा है रिश्ता है, बहुत नाजुक रिश्ता हुआ है यो। तो इसमें जो है दो जना में ते एक ने नीचे खींचनी पड़े है, अगर लड़ाई हो भी गई तो एक ने भाई दोनों एक से होए तो बात बने कोनी, एक ने थोड़ा नीचा खींचना पड़े है। चलो कोई बात नहीं, थोड़ी देर लड़ाई माच गई फिर बोल पड़े, तो या पति पत्नी का एक मीठा रिश्ता हो इस ढाल का। तो फिर जो है इसने जो है भाई इनकी आपस में लड़ाई होने लग गई। उसके बाद में इसने तलाक का फैसला कर लिया, इसने केस डाल दिया। तो इस केस ते जो है, इसके परिवार, जो बेटी के परिवार वाले हैं, सब ते ज्यादा दिक्कत उन्हां हो है, बदनामी उन्हें की हो है, परेशानी भी उन्हां सब ते ज्यादा हो है। क्योंकि जवान बेटी घर ना आके बैठेगी तो लोग के कहेंगे, दो चार बात बनावेंगे, माँ बाप पर बोझ बने है। एक बार बेचारी जमा पूंजी करके उसने लपेटे हैं, फिर वा घर पर आके बैठ जाए, तो बहुत बड़ा भार माँ बाप के सिर पर, परिवार के सिर पर आ जाए है। तो भाई, इसा ए कुछ हाल इसने करया हसीना ने, उसते तलाक केस डाल दिया, तलाक हो गया। लड़की थी जो वो साथ में ले आई। भाई, लड़की ने अगला भाई क्यों रखेगा, जब कोई रोटी पोग उसने खुद ने देनी है कोनी, तो लड़की ने थोड़ी ना रख सकता है वो। तो भाई, लड़की ने भी साथ में ले आई लड़की इसने, हालांकि बताऊं तो नहीं वो रखे था भाई, इसने दे ही कोनी, तो ये अपनी साथ में ले आई। तो भाई, लड़की माँ के घर ने बैठ गई। जो छोटी बच्ची थी भाई, उन्हें न्यू बेरा था भाई, थारी बेटी किस राह चाल ली, इस चीज का उन्हें बेरा था बेचारां ने। फिर जो है उन्हें सोची भाई, या तो गई है, लड़की की जिंदगी खराब और करेगी, तो लड़की उसकी जो उसकी माँ ज्यादा संभाला करती है ढाल ते। कुछ दिन बाद में जो है भाई, इसने रफीक ते कने जो प्रेम प्रसंग वाला मामला था, उसमें जो है इसने उसके साथ में या चली गई अचानक ते, घर आला ने बिना बताए। तो घर आला ने एक दो दिन तो ढूंढण की कोशिश करी है, पर उन्हें बेरा था भाई इसका जो कुछ चाल रहा है, उन्हें बेरा था इसके साथ गई है, लेकिन इसने कोई शादी नहीं करी। अवैध तरीका ते उसके साथ में रहन लाग गई। रह के इसने जो है उसके तीन बालकां ते जन्म दिया, दो बेटी और एक बेटा। तीन उसके जाम दिए भाई, दो इसके जाम दिए। वह कहा करे ठोड़ पड़या पत्थर बाहर आओ है, लेकिन इसने कुछ और मंजूर था, क्योंकि या दूसरी ढाल की लुगाई थी भाई, कई ढाल की लुगाई हो जाए, कोई सहन कर जा है, कोई सहन करती करती भी जिंदगी गुजार ले है, कोई भाई सहन नहीं कर, अपने थोड़ी अलग हो जाए तो अपनी जिंदगी गुजार ले है। पर इसने कुछ अलग ढाल का ट्विस्ट आओ था इस सिस्टम में। तो भाई फिर जो है अलग हो गया। तो भाई फिर जो है इसके तीन बालक हो गए थे। तो आपस में कुछ दिन वही बात है, ब्याह वाला लाडू तो थोड़ा ही दिन मीठा रहा करे, फिर तो करकरा हो जाए, उनमें करकराहट आणा शुरू हो जाए। तो वो क्यों रेत लाग जाए, इधर उधर तो रेत लाग जाए, हाण की कुछ अंदर ते खराब हो जाए। तो वो एक काम कुछ इनका लगाया, तीन बालक जाम लिए। फिर धीरे धीरे इनमें भी जो अनबन शुरू हो गई। वा इसके साथ वा बन गई धोबी का कुत्ता, ना घर का रहा ना घाट का रहा। वा एक पति ते तलाक लिया, दूसरा साथ रहने लगी, दूसरा के बालक पैदा कर दिए, फिर भी उसका वो हाल। इब जा तो जावे कित, कित भी जगह कोनी। न्यू कहा अगर एक बार धागा टूट जाए और गांठ मारी जा तो उसा थोड़ी न रवे है। तो घर आले भी ना बड़न देवे भाई। पति था एक बार, पति की तो धाक न्यारी हो है भाई, एक बार पति ते अलग होगी तो वा धाक थोड़ी न रवे है उसकी। तो वो एक काम कुछ इसके साथ होया था। इसने जो है फिर लड़ाई रहने लगी, तो उनकी कुछ ज्यादा ही बिगड़ गई होगी। इसने जो है कनपट्टी पर पिस्तौल लगा के इसकी हत्या कर दी और या कुएं में गेर दी, ऊपर ते गेर दिया इसके ऊपर पत्थर। तो बताऊं, कनपट्टी धोरा का बहुत ज्यादा इसका घा था। फिर 5-6 दिन लिकड़ गया, धीरे धीरे भाई गांव का जो आदमी था वह गया सारा का, भाई बास आई, के चीज पड़ी हुई कुआ के में। जाके देखी तो भाई बदबू आ, उन्हें पुलिस ते धोरा भाई सूचना दी, पुलिस आई, उन्हें कोशिश करी ढूंढण की। दलदल, बहुत पुराना कुआ था भाई, उसमें देखें तो भाई किसी महिला की लाश पड़ी है। जब वा बाहर काढ़ी, पत्थर बांध रखा था उसके लाश के साथ में, तो देखो इसके साथ कितना बुरा होया है। परिवार वाले बुलाए गए, परिवार वाले बोले भाई म्हारे तो 6-7 साल हो लिए अलग रहन लाग रही थी, हमने नहीं बेरा कित से, इसकी लड़की हम पालन लाग रहे हाँ। वह बेचारे आप अपना गुजारा कर रहे माँ बाप। भाई आज का टाइम पर देखो खुद का पेट पालना भार हो जाए, वह तो फिर भी दोहती ने पालन लाग रहे थे। कौन किसका बेटा बेटी हो आज के टाइम पे, बुढ़ापा में ये काम करने पड़ जाए माँ बाप ने, जिसका नालायक औलाद हो जाए। तो भाई मेरी तो जो है आप ते प्रार्थना यह है, जो भी कोई सुनता गिनता हो मेरी बाण मेरा भाई, भाई इन सौदा ते दूर रहा करो। और डेली डेली जो है इसी से न्यूज आने लाग रही है, मैं डेली अपडेट देने लाग रही हूँ, फिर भी वह बस समाज में जो है इतना कचरा भरया पड़ा है, बेरा नी कद साफ होगा, कलयुग सर के ऊपर नाचन लाग रहा है। तो इसमें आपकी के राय है, कमेंट करके जरूर बताइयो। वीडियो बढ़िया लगे तो भाई लाइक, चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। राम राम श्याम श्याम।